कौन खेलुच कौन खेलुच बेलून खेलुच आ टिके 1 2 डाकिलु तापरे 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 कमु गोटे गोटे कहूथी तू गोटे गोटे डाकुथु ना कौन 7 पर 8 9 तापरे एपट को नेलु टिके हाय हाय ते फ्लाइंग किस गोटे दे देलु फ्लाइंग किस गोटे दे देलु धरे धन कौन करचु कौन खेलुचु तोरा बेलून खेले बयस अच्छी बाबा आ टिके एबीसीडी डाकिलु तू डाक टिके टी एबीसीडी डाकिलु A for B for C for D for E for F for G for goat gun ए तू सदन के गीत नाचुलु के गीत नाचुलु धन टी हाय कहदेलु आ थे कहीं तौक जाऊचु तू गोटे गीत गीत गोटे बोलु ए गीत गोटे बोल के गीत आउ के गीत धन गोटे सेटा बजानी बाबा कौन बोलचु गोटे गीत बोल तू गोटे गीत कौन बोललु आ तू टिका बोलिलु